सैया मैया जी के चुनरिया जौरी बाजार से लइहा हो। हे राजा मैया जी के चुनरिया जौरी बाजार से लइहा हो। जौरी बाजार से लइहा हो। जौरी बाजार से लइहा हो। कि तुमसे पहली तोहर में हरिया बतिया जन तू भूलैहा हो। हे राजा मैया जी के चुनरिया जौरी बाजार से लइहा हो। डीजे अमित तिवारी अमित तिवारी कल सदियरी लिया सैया जाके तुहरा के घर से। सैया जाके तुहरा के घर से। पन के सैली से नूर के पुड़िया लिहा तरौली बाजार से। सैया लिहा तरौली बाजार से। जौरी बाजार से लइहा हो। जौरी बाजार से लइहा हो। तनव दिन संग में रह के मैया जी के पाठ करइहा हो। हे राजा मैया जी के चुनरिया जौरी बाजार से लइहा हो। डीजे अमित तिवारी अमित तिवारी अमित तिवारी अपहर संजय सूरज सुनील के राजा संग में ले जइहा बाजार हो। सैया संग में ले जइहा बाजार हो। मालिक दो कन्या